बच्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपे बच्च वो नमो नमो मगद्भगक्षुल्लगे बच्च वो नमो नमो रतिभ्यो रते बच्च वो नमो रतेभ्यो रथपति बच्च वो नमो नमः सेनानि बच्च वो नमो नमः शत्रुभ्य संग्रहीतृभ्यच्च वो नमो नमः तक्षभ्यो रथकारे बच्च वो नमो नमः कुलालेभ्य कर्मारे बच्च वो नमो नमः पुंजिष्ठेभ्यो निषादे बच्च वो नमो नमः ऋषिभ्यो धन्मगिद्बच्च वो नमो नमो मृगयुब्बस् स्वनिब्बच्च वो नमो नमः स्वबस्वपतिब्बच्च वो नमः नमो भवाग च रुद्राग च नमः सर्वाग च पशुपतये च नमो नीलग्रीवाग च सिद्धिकण्ठाग च नमः कवर्धिने च गुप्तकेशाग च सततन्वने च नमो गिरिचाय च सिपिविट्टाय च नमो मेढुष्टमाय चेतुमदे च नमो रस्वाय च वामनाय च नमो भृगते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आचवे च जिलाय च नमः शीघ्राय च सीभ्याय च नमो ऊर्म्याय च अपस्वन्याय च नमः स्रोतस्याय च दीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च अपरजाय च नमो मध्यमाय च अपगल्भाय च नमो जगन्याय च बुद्ध्याय च नमः सोभ्याय च सर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः शवाय च प्रतिशवाय च नमः आशुषेनाय सासुरदाय च नमः सूराय चापबिन्दते च नमो च पतगे नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्य पशूनां पतगे नमो नमः सस्मिञ्चराय तुषीमते पतीनां पतगे नमो नमो बब्लचाय विव्याधिनेन्नां पतगे नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुट्टानां पतगे नमो नमो भवस्य येते जगतां पतगे नमो नमो रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पतगे नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतगे नमो नमो रोगिताय तपतगे वृक्षाणां पतगे नमो नमो मंत्रिणे वाणिजाय कक्षानां पतगे नमो नमो भुवन्तये वारिवस्कृता यौषधीनां पतगे नमो नमो उच्चैर्घोषाय कृन्दगते पत्तीनां पतगे नमो नमः कृष्णवीताय दावते सत्त्वनां पतगे नमः नमः सगमानाय निर्व्याधिन आव्याधिनीनां पतगे नमो नमः ककुपाय निषङ्गिने तेनानां पतगे नमो नमो निषङ्गिने क्षितिमते तस्कराणां पतगे नमो नमो वञ्चते परिवञ्चते तायूनां पतगे नमो नमो निचेरवे परिचराय रण्यानां पतगे नमो नमः श्रीकाविभ्यो जिगागुंसद्भ्यो मुट्टतां पतगे नमो नमो सिमद्भ्यो नक्तञ्जलद्वप्रकृन्दानां पतगे नमो नमः उष्णीचिने गिरिचराय कुलुञ्चानां पतगे नमो नमः किशुमद्योदन् वाविभ्यच्च वो नमो नमः आदन् वाणेभ्य प्रतिदानेभ्यच्च वो सद्भ्यो विद्वच्च नमो नमः सद्भ्यो विद्युद्भ्यच्च वो नमो नमः आसीने